नाज़रीन, हिन वक़्तु असां टिके ॿारण में वेठा आहियूं ॻोठ इब्राहिम गबोल। हिते साईं बादल मरी असां वटि हिते आयो आहे। साईं बादल मरी जो जेको ॻोठ आहे खीरथर जबल जे उभरंदे पासे डिस्ट्रिक्ट सेवण वञी वियो बीहंदो, देह कांधी आहे शायदि, उते जो साईं रहण वारो आहे। साईं जा हिन पासे माइट बि आहिनि, हिन पासे घणो ईंदो वेंदो आहे ऐं टिके ॿारण ऐं कांधीअ जा तक़रीबन साॻिया मसइला आहिनि ऐं इलाइक़ो बि साॻियो ऐं माण्हुनि जो अचु वञु हिक ॿिए सां घणो आहे। आयासीं, साईं बादल ख़ान असांखे मरी साहब मिली वियो। साईं खां थोरो हाल वाल कंदासीं पंहिंजे हिन कांधीअ जे इलाइक़े जे बारे में। बादल ख़ान ते छे हाल वाले तो दराए बड़े दुमी है रे रे शुक्र है तदराए बड़े ती है रे थोड़ा वधी हाला मुल्क हैगा थे कांधी हालात छो ना मनी कांधी आनगा तैयार है आफ तकलीफ है। अच्छा हो रोड ने बिजली ने ऐसी करना मा खूब तंगो ना। अच्छा हाँ मार आफ मिली, मार बिजली मिली, मार मस्जिद मिली, मार सब कुछ मिली। जे कसे खत मा गरीब दाए कूके खरो जे नगद तगड़ा मा गरीब चुपा फिनिश थी। बाकी मुबर जे को कस्ता हम हमोदा गेर हमोदा दिया गुम सुम का मैं ताई हिच दाखिल नहीं। अच्छा हाओ मतलब शेगुरा ची बिजली अच्छे सूरत आले बिजली आस्ते शेगुरा बिजली जाला आस्ते मुर्दा मैं गुरा ने जाला किरांदा नहीं ताई हां नहीं ताई। अच्छा नहीं ताई बिजली आस्ते शे पासा ने ये मुर्दा त कांधी ताई ने वैरन कपती है। अच्छा रोड रास्ता अच्छे हाल वाले शेगुरा चुमे रोड अस्ते पक्को रोड ने। अच्छा हो मतलब कच्चो रोड बखो आनवा रोगे नहीं सेवन तक सेवणा रोगे ना। अच्छा ये पास अगर तो 12 ना मनाया गुर छो मना गए सही है मना के ठोठ ताई अबरे तकलीफ पर नी शुक्र अलहमदुलिल्लाह गुड से बोरे ते नी सही है ना। अच्छा ये ठोठ लग खदी पुरुष था खया बोर था इसी हमार बुदायन कमे ये सही नबील साहिबा बोरे था। अच्छा हाँ कसे आत कोनी कसे नयात कोनी कसे खास बदीदा रवास्ता को सही भी दोस्ता। अच्छा हो नी हवे ठोठ लग पुरुष च शार फायदा है बीदा अदा बिल्कुल मार फायदा भी जडे मा साहिबा को रखाओ मार फायदा भी आओ हैरंगा बल ये अंदी 12 ने मर्द ने कोन का थई वास्ता आग रोगे तर फायदा यकीनन भी ये अंदी मर्दन थई गुरा बनाओ अदा आगा। अच्छा हो मिना आगा माशाल्लाह जबरदस्त शुक्र अल्हम्दुलिल्लाह। ये गबोल बागुलानी अब्दुल अजीज हैं हमें घोड़ा मैं गोरा पैदा गए जाफर जलालानी है कुंडा जाला थी गुला नबी हैं आदि बस के सोहरावे कुल्लू में गुरा आगरा होगा मादे सन गुरा आगरा होगा करो जबरदस्त जबरदस्त थी ते इलाका छे मसलाएं थराई माला पूरा दुनिया अशकुनगे सिंध गवर्नमेंट तराश कुनगे थई इलाके अमक मसलाए मुतालबे वदी गवर्नमेंट आज खरे क बाबा थरा हवे ते मसला हल कथ मना सी बोरे दे पकारे हमें मसला फड़ा हमेशा मनिया छड़ाए ना हमें मना पकार। अच्छा हो रोड जरूरत नहीं ने रोड जरूरत राजार कुल्लार अस्ति छनगा नहीं ना रोड दे मार मिली। अच्छा। रोड मार मिली मार मस्जिद मिली कुछ मां मुसलमानिया कर दूं आओ हम आई तकरीरा खाना को। अच्छा बिजली है तरह जरूरत है सही पिछे के नहीं ना। अच्छा स्कूल है तेगुर अच्छे हालो स्कूल अस्ते शे मुल्का जाला अस्ते कहीं पे विचार ने बुर्जा ने काट सही नहीं। अच्छा कैंप शहर था कर दी रे अजमा मुड़ी 2 किलोमीटर जा रहे ना। अच्छा शावदी बुलवा चुका पढ़ाने का न रही खड़दे रहोगा खड़दे न रहोगा। अच्छा शह मुताल में कि शह बसी में सगा नजदीक हदा शहरी स्कूल मिली। अच्छा बहरहाल नाज़रीन तव्हां बादल मरी साहब जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। साईं बादल मरी जो तालुक कांधी जबल सां आहे जेको खीरथर जबल जे उलहंदे पासे कांधी जबल आहे। ये कांधी खीरथर जबल आहे, खीरथर खां उलहंदे पासे कांधी देह कांधी आहे ऐं उहो जेको आहे डिस्ट्रिक्ट सेवण शरीफ़ थो डिस्ट्रिक्ट अच्छा डिस्ट्रिक्ट जामशोरो आहे उहो बि ऐं जेको तालुको आहे उहो सेवण शरीफ़ आहे। ठीकु आहे न साईं। त उहो जेको आहे असल में हीअ टिको ॿारण ऐं इहो कांधी सम्झो त हिकिड़ो ई इलाइक़ो आहे रुगो विच में खीरथर जे करे इन्हनि जो राब्तो टुटियलु हुयो। जीअं त अधे बादल ॿुधायो त हितां जेको ठोठ लक जेको खीरथर जो ई हिकिड़ो हिसो आहे उनखे कटे जनाब नबील गबोल साहब पंहिंजी ज़ाती असर रसूख़ जे बुनियाद ते पंहिंजे दोस्तनि जे मदद सां इन रस्ते खे कटियो। जॾहिं त हुकूमत जे सतह ते काफ़ी अरसे खां नबील साहब कोशिशि कई पर उहो उतां को हासिलात कोन थियो। सो पंहिंजे इन ज़ाती जदोजहद महिनत सां दोस्तनि जे ताउन सां इन रस्ते खे जेको आहे सो लक खे टोड़े कांधीअ खे ऐं टिके ॿारण खे मिलायो। हाणे इन जे मिलण सां इहो थींदो त हितां
न सिर्फ़ु टिको ॿारण बल्कि जेकॾहिं तव्हां वेंदा त बराबरि में दुरेजी जो इलाइक़ो आहे। दुरेजी तक़रीबन हितां 27 किलोमीटर आहे। दुरेजी खां बल्कि हाणे जेकॾहिं दुरेजी खां पोइते बि जेके इलाइक़ा आहिनि उन्हनि खे बि वॾो सहूलियत थियो आहे। जेकॾहिं उहे माण्हू हितां इहो ठोठ लख खां टपे हेठि नई खां बाद झांगारा बाजारा सेवण ताईं ऐं अॻियां मथे उत्तर सिंध ताईं या जे हिते ताईं वञनि त उन्हनि खे हिकिड़ो वॾो सहूलियत मिली वियो आहे। न त हिननि खां अॻे हिननि माण्हुनि खे काफ़ी तकलीफ़ थींदो हो। सो बादल ख़ान वीचारे पंहिंजे इलाइक़े जा इहे ॾुख दर्द बयानु कया, तक़रीबन उहे साॻिया ॾुख दर्द जेके असां पोयां तव्हांखे ॿुधाईंदा आयासीं। हाणे हिननि जो मुतालबो बिल्कुलु सिंपल आहे। ख़ासि तौरु हिननि जो इलाइक़ो हिकु अरसे खां कटियलु हुयो ऐं कटियण जे करे हिननि वटि न स्कूल आहे, न रोड आहे, न रस्तो आहे, न बिजली आहे, न पाणी आहे। का शइ हिननि वटि वीचारनि कोन्हे। पाणी जे लाइ बि खूह आहिनि, एतिरा गहरा खूह आहिनि जो हे वीचारनि लाइ हिकिड़ो अज़ाब बनियल आहे। जेकॾहिं को बोर लॻी वञे हुकूमत जी सतह ते त घटि में घटि हे वीचारा पाणीअ जे लाइ सुखिया थियनि। ऐं हिननि जे ॻोठ में आसपास ॿिया बि नंढा वॾा ॻोठ आहिनि, उते जेकॾहिं हिकिड़ो स्कूल हिननि खे मिली वञे त हिननि जा ॿार पढ़ंदा। अच्छा साईं, ॿी ॻाल्हि त चाचा थरा में मतिलबु मोबाइल फ़ोन है या कोई है शइ कोई शेगुरा सिग्नल वगैरह बना गए? आस्ता मेरे का मिनागा। अच्छा आओ शेगुरा मतलब ज्यादा सिग्नल क्या पास आज बनाओगे? 12 ने बनाओ या सेवण पासवा मिनागा। अच्छा आओ सेवण पासवा मिनागा मतलब मोबाइल सिग्नल सही का रखनो शेगुरा? सही कना कारा सही कना का। अच्छा आओ नाज़रीन, मोबाइल सिग्नलनि जो बि इहो ई आहे त सेवण जीअं त उतां वेझो आहे, सेवण नई में जीअं त हिननि जा मोबाइल फ़ोननि जा टावर लॻल आहिनि उहे हेसि ताईं कमु कनि था। छाकाणि जो ॿाराड़ी इलाइक़ो आहे, को बिजली जो हाई टेंशन को लाइन बि कोन्हे, इन जे करे मोबाइल जेको नेटवर्क आहे इन जे इलाइक़े में क़दरे कमु करे थो। बहरहाल करे करे थोरो मसइलो थिए थो, पर बहरहाल मजमूई तौर ते उहो बि सुठे नमूने सां कमु करे थो। टिके ॿारनि जो इलाइक़ो आहे इब्राहिम जलालाणी गबोल, उनजो ॻोठु आहे। असां सां हींअर अधो जाफ़र ख़ान गबोल असां सां गॾु आहे। अचो त साईं खां थोरो हिन साईं जे ॻोठ जे बारे में ऐं जेको टिके ॿारनि जो जेको कुझु मसइला आहिनि उन्हनि जे बारे में हाल वाल कंदासीं। अच्छा जाफ़र ख़ान, तय हाल वाला थई मुल्क अच्छी हाल वाल हैं? माशाल्लाह मुल्क में चीफ नबील सरदार गबोल आख में इलाही फ़ायदा भी दूँ। ठोठ लक पुरस्ता मां रोड मिलता, बिजली हस्ते में गुरा, अस्पताल हस्ते में गुरा, इला में वरी लोग चाहे वजह बीदा बला धक जदा तो मां कराची तक मिसाल हरगा कानगा न पुजो सघूं, लेकिन मैं गुरा हर सब कुछ मौजूदी हस्ता। सही है। तो मैं हरगा सोचा अगर कराची में पुजे ना तो मैं 50-60 हज़ार खर्च भी नो हाँ मैं सिर्फ एदा हरगा भी 5 रुपया में खर्च न वीदा और मज़े भलाया भुलू ने दनाया। तो अल्हम्दुलिल्लाह शुक्र है मुल्क में मिसाल माशाल्लाह हरगा खुदा सरदारा को छिया छी माँ खुशहाल भी हो पेशिया सरा मैगुरा का शय नहीं आ। तो मैगुरा जी अगर यक मय ते बीगा तो मैं माइट कराची चाहूँ तो मार खबर खोगा जेड़ो कर हफ्ता या रंदा। सही है माशाल्लाह मर्शी मैं कना हैकर खोश थी कि माँ खुशहाल हूँ हर वक्त माँ कराची चा मतलब मैं राफ्ता है यू फ़ोन खोली टेली नूर नहीं खुल वारो है तो माशाल्लाह मार मिसाल कोद तकलीफ़ ने और माँ सदाई बुलू बुलू हैं चुक चुक मैं हस्तों मिसाल बच्चा हस्तों दुआ खनाऊँ सरदार नबील अहमद गबोलार को मैं कना बाज खुदी बारन चा माशाल्लाह और अल्लाह ज़िंदगी अदा दी। अच्छा शेगुरा यू फोन तो बाज़ वक्त जलें टेली नारे छे नीला सूरत आले टेलीनूर सूरत आई हस्ते खंबा वंबा तैयार भी दो माशाल्लाह और बुधाइन आई चे रास्तों को 4-5 तारीख जो 6 तारीख ताणी अंदाज़ा मतलब यही महीना चा चालू भी वारो स्टार्ट भी तवहीं चा माशाल्लाह माँ मतलब खुशहाल हूँ मैं मुल्क चमन खुश थी माँ एला थाना बूला खाना च वधिक माँ एला खुशहाल हूँ मैं गुरा रोड हस्ते मैं गुरा बिजली हस्ते मैं गुरा थान छी पंहिंजो अस्पताल हस्ते दवा हस्ते छिताएँ बींगला पनादा वरे हई इलाज हस्ते भला इलाज हस्ते तो माशाल्लाह मैं गुरा सब कुछ शुक्र अल्हम्दुलिल्लाह हस्ते मैं करा खुदा टोटल सरदार नबील खाना। अच्छा रोड है शेगुरा अच्छी पोजीशन है यार अगर कराची रवें शेगुरा अच्छी पोजीशन है रोड शेगुरा हस्ते सहूलत हस्ते बस माशे हाई खर तकलीफ़ चे स्टाफ तक रोई लेकिन हैशिया मां तकलीफ़ न सोचूं छा सारा तो मां कराची तक मैं खा तकलीफ़ है नी तो मां सिर्फ 1 किलोमीटर दे न तो हैशियर मां हर गई गुशों को मैं मतलब मज़े सहूलतें और 6 कलाक अंदर चा मां जेड़ो कर कराची पुजूँ। अच्छा हमें रास्ता शे बखो जो रोगे आए मैं रोगे बस टिका बार नजर खोगे गुरा लक्का दुरे जी और रोड गो रोगे मशरे लक्के पक्को नबील साहब पक्को कराए था तो मतलब मानी 6 कलाक चान का माँ पूरा 12 कलाक रहूँ तो नी माँ कराची चा 6 कलाक चा पुजे हूँ। अच्छा मतलब दुरे जी बलूचिस्तान च शहर रोड सीधे कराची तक रहोगे
اچھا زبردست. اچھا اگر یہ پاسا شابر میں مثال طور نوری آباد یا سپر ہائی وے سائڈ ہے یا تونگ سائڈ ہے یا یہ اگر حیدرآباد سائڈ ہے شابر میں ہم یہ تو عائشی ایشیں کہ دائی تو ماں بولا خان تک رہو ہوں تو دائی تو کچو ہی ہستے ہیں اور تونگ تک مطلب ماں رہو ہوں دائی کچو ہی ہستے ہیں. باقی چھ چگہ بعض میں ہنگو رافتہ رہو آگ نہیں میں ہستے مائٹری اور لحاظ سجی کراچی نہ ہیں تو ماشاء اللہ میں کرنا کراچی مثال جڑو کر 12 خواہ وچڑ تھا کب تک کچو ہی رستہ ہے. بہرحال ماں انگو شروع سجو رستہ مار کچو ہی اگندہ کا بجلی اچھی صورتحال ہے. بجلی ایشیں کہ میں اسٹاپ چاستے میں گوٹھ نو اگن دائی نیاخ کا لیکن شکر ہے اسپتال چاستے میں گوٹھ ہستے کھورا چ اولہی سیڈا کھیرتھر میں ہی پاسا اور ایشیں کہ اسٹاپ تک ہستے ہیں پر اعلیٰ مالک ہیں آئی سردار کھاری ایشیا کہ کھر کھودا تاخیر بجلی میں گوٹھائیں تک کھاری ماشاء اللہ بالکل بالکل بجلی میں شہر دستے تو ملی مار صحیح ہے. اچھا اگر شاہ یہ پاسا سیوڑ یا نئیگا شاہ روگ سے ہوے ٹھوٹ لک موش کا بور تھش ایسی اچھی صورتحال ہے. آوے بالکل ہرگیں ایک بہترین ہے ماں حیثیت سرحد میں ادا ہودا ہی کار ہیں تو میں روز ہر مہینہ روگ مطلب میں واسطہ ہیں میں ادا سے ٹنڈرو چکار ڈرائیوری رکھنے تو مطلب ماں الہی ڈکھیائی ہے موٹر سائیکل رو ماشاء اللہ نی ہوائی لک میں کنا ہرگا کھوئی کہ ماں ڈبل سواری چا موٹر سائیکل ماشاء اللہ ہرگا مناؤں کہ جیڑو کر صفا آسان ہے روڈے میں کنا اور وی آئی پی کارے کو اشتی ماشاء اللہ وچڑ تھو مار سندھا کو ٹنڈو خا مار وچڑ تھو مثال اشتی کو تکلیف میں کنا نہیں روڈ ہوے ٹھوٹ لک ہے شاہ ایم این ایم پی بور تھا کیا آئے میں بورتا سردار نبیل خانہ اچھا جی پر شہ علاقہ ایم این ایم پی ہمارے آخ کو شہ علاقہ ہوں میں فرصت نہیں ہوں ہم خبر نہیں کہ چھ ہستے چھ نہیں ہوں یہ گند مار کا خبر نہیں چکن میں گورا کس مناگ نہیں باقی میں نبیل احمد گبول ہے جو اگوان الیاس خان گبول ہستے تو ہوا میں گورا منا گئے میں فرص گئے چھ شار ضرورتیں چھ شے گورا ہستے چھ نہیں تو ہوا ہی مطلب میں گورا ہستے منا گئے میں خرافتہ اچیں ڈکھا تکلیفہ کو تنگی پیشیت ماں آئیں فون اد کو سگوں آئیں اچ فرصت سگوں ہاں میں مسئلہ حل کھود سگے تو علاقہ ایم این اے کھیں ایشی ہے تو یار من گند ہموڑ ذاتی چہریں کہ من خبر نہیں ایشی ہے ایم پی اے کھیں عائشہ گند مو ہم کو کریں تو ایشی من نہیں خبر اچھا تھی شے ملک اچھی حال ہے بھلے آف ہے شہر چھی آپ بس شکر ہیں کہ پہرے تو الہی تکلیف چاہ دوں ماشاء اللہ یہ جو گولا کنی بور جدا میں وری گوٹھ یہ مثال ولیانی گوٹھ تو حیشی کنا یہ بور خاطرے میں کنا آپ شکر ہیں ہستے باقی آن کا سرا مار آف نہیں ماں کنوراں چافاں پرکھنا نی آئے ہستے سکندر گبولا جو بور جدا میں گوٹھ پاسا تو ہائے بورا چیشیا مار وہی خرچہ چ نلکی کشتو مار دادا ولیانی گوٹھ کرن سہولت کو مطلب آئیں وہی کھیس اچ ہائے مار دادا اچھا اسپتال چھے تھا کر دی رہے ہیں اسپتال ہے شنک چھے اچ 1 کلومیٹر رستے میں لیکن میں سہولت چھے وری موٹر سائیکل ماں ایمرجنسی چاہتا چھے چوک بلار دھک جا تو ماں ہودا پوجی ہوں تو دائی زہر نہ پھیلے رکھ ماں اسپتال پہنچی دوستو مطلب تو شے ہوے اسپتال چاہ ضروریات زندگی ہے چوک نانگ ہے یا بینگ ہمیں چک وغیرہ جنو تو ہوے شاید سب کچھ ماشاء اللہ ہستے سب کچھ ہستے اچھا شفا اگر ایمرجنسی ہے چاہ بالکل ماں وشف دعا جا پوجے گا ہودا تو میں مطلب اوشتا ہوں ہر چے ورچا چھکن کہ میری چھکن ہے کہ شکایتیں کنوں تو میں کنا مطلب مو شف دعا جا دوشتا تا یہ گھٹ میں کنا نہ کھویا ہوں ہی باوجود تا یہ بولو سر فون کو ڈرائیور ارشتا گشتی یار مزے کیسے نواں قدم کا کنٹرول نوی تو ترا ایمبولنس تیار کھنی نمبر بند نہ کھنی ترا فوراً کراچی پوجے ہی تو مطلب اسپتال ڈاکٹر تو میں کنا کھودا تو ڈرائیور میں کنا اوشتا گا تو آمدانی برادر تو میں کنا اوشتا گا کہ یار یہ مثال مزے بھلائی اور تھا تو جی اے حال نوی تو معاشیا کراچی تو پجائے تو سکوں زبردست. اچھا اوور آل مطلب شے 12 علاقہ شے میں علاوہ ہمان دی مردنے چھ ہمان سہولتوں ہمان روڈ رستہ ہے آف ہے بجلی ہے ٹیلی فون ہے ہماری 6 سہولتیں تو بس ایسے کہ روڈ امبری سائڈ آستے اسٹاپ تک تو میں 12 سجیں اشتیا منائے کہ شکر ہے حید مزے مطلب میں کہنا الہی روڈ ہے بجلی ہندے آستے ہندے مثال دائی نہ ٹپے دا نائیں باقی ایسے کہ اے سائڈ جو کو کھورا چستے اولہی سائڈ ایشی چا دائی ہے کھر مطلب انگا شکر ہے سب کچھ ہستے ہیں لیکن روڈ پکوئے دائی گھٹے ہیں اور ایسے کہ بجلی یہ پہ سائڈا گھٹے بنے اللہ مالک ہیں صاحب کھتی انشاءاللہ. ٹھیک ناظرین تمہاں جعفر خان جو گالیوں بدھیوں سائیں جو یہ ہی چوڑ ہوئے تو روڈ اساں کے ملیو جیکو ہیر دورے جی بلوچستان جو تعلقو لسبیلے جو تعلقو ہتا تقریباً 27 کلومیٹر دورے جی تائیں پکو روڈ جیکو نبیل صاحب ٹھاراयो
ऐं दुरेजी खां बाद जेको कराची ताईं या हब चौकी ताईं जेको आहे पको रोड आहे। सो हिते जे माण्हुनि खे इहो सहूलियत आहे त हाणे हितां कराची तक़रीबन हिन रोड जे रस्ते 3 कलाक जो रस्तो आहे। जॾहिं त ॿिए पासे जेकॾहिं असां हितां नूरियाबाद ताईं वञूं त मुंहिंजे ख़्याल में 3-4 कलाक असांखे नूरियाबाद ताईं हितां तोंग सरी इन इलाइक़नि खां लॻी वेंदा। रोड बिल्कुलु कचो आहे ऐं हिते 4x4 खां सवाइ ॿी गाॾी त हिते हली बि कोन सघंदो, एॾो ॾुखियो रस्तो आहे। हाणे जेको हे बूलाखान खां तोंग ताईं हिकिड़ो रस्तो ठहे पियो, पर उन रस्तो अञा ताईं उनजो कमु हले पियो। मुंहिंजे ख़्याल में अञा बि इनखे 3-4 साल लॻंदा जहिड़े हिसाब सां असीं ॾिसूं था। ऐं ॿी ॻाल्हि, जेको टुकड़ो ठहियो आहे उहो बि रोड मां सम्झां थो त हलणु जहिड़ो ई कोन्हे। रोड में एॾा जंप एॾा लोॾा आहिनि ऐं मां सम्झां थो जेकॾहिं में चङो भलो माण्हू सफ़र करे बीमार त थियो, उहो बि बीमार थी वेंदो। इन खां जेकॾहिं माण्हू कचे ते हले थो उहो बि रस्तो मुंहिंजे ख़्याल में क़दुरु बहितर आहे। बाक़ी हिते जो इलाइक़ो इहो आहे त जीअं साईं ॿुधायो आहे त हिते टिके ॿारण में बिजली बि अची वियो आहे। हाणे जीअं त टिको ॿारण आहे वॾो इलाइक़ो, काफ़ी जायुनि ते बिजली पहुची चुको आहे। मतिलबु इलाइक़े में बिजली आहे, माण्हुनि खे बोरिंग बि मिलिया आहिनि ऐं तक़रीबन रोड जेकॾहिं मेन रोड जेको आहे हितां खां दुरेजी ताईं उहो त पको रोड आहे। बाक़ी अंदरि नंढनि नंढनि ॻोठनि ताईं कुझु आहिनि जेके रस्ता, पर बहरहाल उते बि सही आहिनि, वधीक माण्हुनि खे को ख़ासि तकलीफ़ कोन्हे। सो अधे वारनि खां इहे असां हाल वाल वरिता आहिनि। ऐं जेको आहे अस्पताल जी जेका साईं ॻाल्हि कई आहे, हिते टिके ॿारण जी जेका अस्पताल जी साईं ॾाढी तारीफ़ कई आहे त हिते जेको आहे ज़िंदगी जूं जेकी अहम बुनियादी ज़रूरतूं आहिनि अस्पताल में बीमारनि लाइ उहे सभु मौजूदु आहिनि। कंहिं बि एमरजेंसी जे सूरत में तक़रीबन चाहे राति हुजे ॾींहुं हुजे अस्पताल खुलियलु हूंदो आहे ऐं ज़रूरियाती ज़िंदगी जेकी अहम दवाऊं आहिनि ज़िंदगी बचाइण जूं उहे अस्पताल में मौजूदु आहिनि ऐं डॉक्टर मौजूदु हूंदा आहिनि। एम्बुलेंस बि मौजूदु आहे। जीअं ते ॻाल्हि कई, ज़बरदस्त ॻाल्हि करे वियो त जॾहिं हिन जी जेका घरवारी खे चङो नांग जो ॾंगु हयो त उते राति जो 12 बजे वियो, डॉक्टर उते तयारु हुया, फौरन एम्बुलेंस खे बि कॉल कयो वियो, एम्बुलेंस बि उते आयो ऐं यको बीठो हुयो। आख़िरकार डॉक्टरनि इंजेक्शन वग़ैरह हणी ख़ैर उनखे जेको ज़हर तक़रीबन ख़तमु करे छॾियो। एम्बुलेंस उन दौरान बीठो रहियो। अगरि ख़ुदा न ख़ास्ता ज़रूरत पवे हा त उहो एम्बुलेंस हिननि खे कराची ताईं पहुचाए हा। त मां सम्झां थो इहा हिकिड़ी वॾी ॻाल्हि आहे। ठोठ लक आहे हितां जेको खीरथर जो हिकिड़ो हिसो आहे, ॿिए पासे कांधी आहे। जीअं असां तव्हांखे बादल मरी साहिब जूं बि ॻाल्हियूं ॿुधायूं त हितां टपण जे लाइ पोयां जेको कांधी आहे उन गबोल बि आहिनि, मरी बि आहिनि ऐं जेके आहिनि नुहानी, वॾो हिकिड़ो राज क़ौम आहे। त हितां अॻे रस्तो ई कोन हूंदो हुयो, माण्हू मोटर साइकिलनि में वेंदा हुआ ठोठ, पर उहो हिकिड़ो माण्हू पर ख़तरनाक तरीक़े सां वेंदो हुयो। ऐं जेकॾहिं वेंदा हुआ त हितां नूरियाबाद खां पहिरीं जामशोरो सेवण ताईं माण्हू वेंदा हुआ। पर हाणे हितां डायरेक्ट जेको रस्तो हे ठहियो आहे ठोठ लक जो, ऐं हितां हे डायरेक्ट हितां टपी करे पंहिंजो साम्हूं अचे थो नई शरीफ़, नई खां जांगारा बाजारा सीधो माण्हू सेवण वञी सघे थो। ऐं हितां जेके नई खां टंडो रहीम ख़ान वग़ैरह जोई जे पासे बि तव्हां आराम सां वञी सघो था। त मां सम्झां थो त हिकिड़ो वॾो कारनामो आहे। ऐं ठोठ लक असां तव्हांखे थोरी देरि में अॻिते हली उहो बि तव्हांखे हुनजो विज़िट बि करायूं था ऐं वधीक हिते जा जेके लोकल माण्हू आहिनि उन्हनि सां बि तव्हांजी ॻाल्हि ॿोल असीं करायूं था। नाज़रीन, सफ़र जारी आहे, अॻिते हलूं था, माण्हुनि सां तव्हांजी ॻाल्हि ॿोल करायूं था।